कोनो भाव लागी काहे गो जैसे जैसे कोनो मेहरारू से कोनो अगर बात कह दल जा तू मेहरारू के पेट में पानी पहुंचे ना। ये आवाज साफ नहीं है भैया दनिया से रोके भा हेलो। जैसे अगर कोनो मेहरारू से कहतनी कि रे उमरौतिया कमाई एगो तोरे से हम बात कहतनी बात के से कहिए मत की कही मां हमारा कौन जोर दे गुल कहला करे हम हे कान से सुनी नहीं हे कान से निकाल दिले आई बतिया कह के जैसे मार्केट में चल जाई नु तो जब आपस आए तो रास्ता में 3-4 गो लोग कही का हो एगो बात गांव में जननी है कैसन हाल है भाई बात सही हो बाकी तू कहब कि ना ऐसा तो कोनो बात नहीं खे आ तनी सौरी आगे पड़ब तो गौरी आदमी कही का हो गांव में कैसन हाल करौले बड़ी कुल बात सही हो बाकी वो आदमी के नाम ना बताई कि आदमी कहले के बा आ तू सोचब कि रे हम एगो आदमी से बात कहले बने पूरा गांव भर के लोग कैसे जान गइल बरी आ घर जाके कहब का रे उमरौतिया कमाई का एगो हम तोरा से एगो बात कह देते तो पूरा बिया नहीं गांव में बोदले बड़े रे ती कही ए मेहरारू हम का की कुल बात कही हो उ तो बाते बात में आवत रहुए न त मुहावा में से निकल गई तो मेहरारू कोनो बात कहली से ना कहली से पेटवा में से निकल गई औली सुनी ले भैया के तरफ से बहुत बहुत रुपया के पुरस्कार बा यही आशीर्वाद प्यार देत रही लो आई है सुनीलवा के देवर भाई गो हई मान की देवर हो गइले राव रौरा भौजाई हो गए केनहो से आवत रे तई चीन टपक डम डम कइले रहत रे ए मुस्कान तनको माने लाई मानत नहीं खा ना देखो ये अगर नंदी के बीच में घुस रहे कि केनियो से आवता अरे के गीत गावता बुझनतानी हम भैया हो थोड़ा सा तैयार बनी लो कि केनियो से आवता एक गीत गावता बुझ न पावता नि हम बस भैया बाबूजी हम सबका एक ही मकसद है कौन सी मकसद बा हो भाई तेज बोला भैया बुझे तरु भैया का कहतर सो कि बुझ न पावता नि हम चीन टपक डम डम बहुत मारेंगे खचड़ी करता है मंच पर सब अगर बाजेला सब जहां घूमेला तो छन छन बाजेला बहुत मार खाएगा खूब बजा देंगे कि केनियो से आवता एक गीत गावता बुझ न पावता नि हम चीन टपक डम की बोलाता चीन टपक डम डम कि केनियो से आवता एक गीत गावता केनियो से आवता एक गीत गावता बुझ न पावता नि हम सबका एक ही चीन टपक डम डम चीन टपक डम डम चीन टपक डम डम चीन टपक डम डम भैया हो का जाने करा धैले बकमन रोग हो
गौवा के आके पूछता वे लोग रोज हो कि का जाने धैले लोग हो गौवा के पूछता वे आके लोग रोज हो भरत नाही बाटे दम भैया इसी तनिया से रोक दी। आई देखा है बड़ भाई मित्र गार्जियन श्री प्रमोद प्रेमी यादव जी की तरफ से हम बुझत नहीं कि मगर इनाम ले जा चीन टपाक डम डम देवारा चीन टपाक डम डम होता चीन टपाक डम घरे जल्दी से तू आ जा कि जल्दी से घरे आ जाए राजा ना तो देवरा बजा दी दूसर बाजा खाली बड़ भैया के तरफ से खाली घड़ी पार्टी बनवल होता नागेंद्र भाई आइए। और इस गीत के बाद पुनः प्रमोद प्रेमी यादव जी आप लोग के बीच फिर आए। बड़े भैया श्री गुड्डू यादव जी की तरफ से बहुत पुरस्कार कि जल्दी से घरे आ जाए राजा ना तो देवरा बजा दी दूसर बाजा जल्दी से घरे आ जाए राजा ना तो देवरा बजा दी दूसर बाजा कि घरवा पर चल जाइब कि घरवा पर चल जाइब हम सबका एक ही मकसद चीन टपाक डम डम देवारा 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 चीन टपाक डम 2 मिनट में एगो गीत एगो नया गीत हमारे